मन्यो वज्रन्नभिमामाववृत्स्वहना वदस्यो ददवोत्स्यापि अभिप्रेहि दक्षिणतो भवामेधा वृत्राणि जङ्घना बभूरि जुहोमिते धरुणं मध्वो अग्रमुभावुपांशु प्रथमाभिभावा त्वया मन्यो सरधमारुजन्तो अर्षमाणा सदृशिता मरुत्वः तिग्मेशवायुधारं दिशानाभिप्रयो धुनरो अग्निरूपाः अग्निरिव मन्यात्विषितः सहस्वधेनानीर्नः सहुरे हूतयेधि हत्वा शत्रून् विभजस्व वेदो निमानो विमृधो नदस्व सहस्वमन्यो अभिमादिमस्मे रुजन् रुणन् प्रमुरणारिदा वयन्दोषमोषयाय कृन्महे ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन् देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवन् ध्रुवेण हविषा तस्मै देवादिब्रवन् अयं च ब्रह्मणस्पतिः पर्वतजिवा विचाचलिः इन्द्रजिवेह ध्रुवस्तिष्ठा इह राष्ट्रमुधारय अभितिष्ठपृतन्यतः अधरे सन्तु शत्रवः इन्द्रजिवौ वृत्रः तिष्ठा अपः क्षेत्राणि सञ्जयन् इन्द्रयेण मदे धरतु ध्रुवदेवे जुषतां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारा